अरे जाओं, फूलमती के बलाए हंव आज मिले बर, मिल के आ जाओं थोड़कन। कोन जनी कहाँ उड़ा गे मोर मयारू परिंदा, एक झलक। अरे फूलमती, तैं मोका गोदात हस, अभी ले का, मैं तो चल दिए हों सोचत रहेंव। मैं कैसे चल दे हंव अभी ले मोर युरिया? अरे, त मोका तैं अब्बड़ मया करथस का? हाँ। नहीं? अरे दादा। अतका लेट कैसे करा रे यूरिया? अरे का करबे, लेट हो गे तो। तो जल्दी आना चाहिए ना। अरे आए हंव, देख तो कतका टाइम हो गे अभी। कतका टाइम के मैं बोला? आधा एक घंटा ज्यादा हो गे। अरे नहीं हो ना, आज के बाद लेट। मैं तो ना बात नहीं करूँ। अरे आज के बाद ऐसना नहीं हो मोर फूलमती, मोर डार्लिंग, ऐसना नहीं हो फूलमती, तोर बिना मोर दिल एती ओती हो जात हे। हाँ मोर यूरिया, चल हम दोनों घूमबो। चल। अरे दादा रे, ये यूरिया अउ फूलमती, इन दुनों झी काय करत हे गार्डन म? रुक, चुपचाप झांकना चाही। ले तो फूलमती, मैं जात हंव, अब्बड़ टाइम हो गे, मोर दाई ददा गारी देत होही, मोला अभी छेरी चराए जाना हे मोर फूलमती। रुक जा ना मोर यूरिया, अभीच्चे तो आए हंव, कतका टाइम ले जाहूं कतका। अरे समझे कर ना वो मोर डार्लिंग, अभी मोका छेरी चराए जाना हे वो, वही में तो हमर काम चलही। अरे दादा रे, इंखर चलत हे मतलब गार्डन म। रव, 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 रव रे यूरिया रव। अब ए फूलमती का तो देख, मतलब यूरिया लंग फूलमती के चलत हे। अब ए फूलमती का मोला पटाना चाही। चल, चल, रव फूलमती लंग जाए दे, पहिली तो यूरिया का भागे दे, ओखर बाद मैं हर जाहूं फूलमती लंग। अब मैं पटाहूं फूलमती का। ये यूरिया सन लंग पट गे, तब तो फिर मैं तो ओखर ले कुछ अच्छा दिखथंव, पटा के चलना चाही। ओही में तो हमर काम चलही वो फूलमती मोर। हाँ ले यूरिया जा, कल फिर आबे ना अतके टाइम। यही करा ना? हाँ। हाँ ले तो मैं जात हूँ। बाय। बाय। टाटा। टाटा। Love you. अरे दादा रे, यूरिया ह तो गए, अब फूलमती लंग मोका जाना चाही। रत रत वो सेटिंग करके देखत हूँ, पटही त करही। यूरिया सन लंग तो पट गे, पटना ही पटना हे। कोशिश करे म काय जाथे, रत रत तो फूलमती लंग जाना चाही। ना तैं दगा दे हे, ना मैं दगा दे हे। तोर आँखी में दिखा रोगहा। अरे फूलमती, तैं काय करत हस ओ? कुछु करन तो का, का करे? त ओ टूरा ह कोन ए, संग म घूमत रहिस तेन? तो का, का करे बर कोनो रहे? कोनो रहे? हाँ। सुन ना, आजकल यूरिया के संग म तो खूब घूमत देखत हंव, सुन डरे। तो का, का करे बर? सुन ना, सुन ना, महूं तो परे हंव अतका दिन ले पाछू रे पगली, तैं तो यूरिया के पाछू पड़े हच। हीरो। ओई, ओई, ओई तोर हीरो ओई हे। हाँ। तो का नाम हे ओखर? यूरिया। दादा, मोर नाम का जानथस? हाँ। का नाम हे? सन्नाटा। दादा, मैं पगली कतका दिन के तोर प्यार करथंव, त मोर प्यार कते समझबे नहीं करस रानी। मैं नहीं समझ, मैं तोला प्यार नहीं करंव। यूरिया खुश नहीं रखे, ओखर ले ज्यादा तो मैं रखिहंव पगली। ओ मोर हीरो हे, मैं ओकरे संग खुश रहिहंव। मैं नहीं बोलंव, फिर जामो यार, हाँ। अच्छा ले। करबे ना? हाँ। करबे? हाँ। ले, I love you. I love you too. अरे दादा रे, और फिर आज के बाद ओकर लंग झन घूमबे। हाँ। चल ना, चाट खवाबे त हम प्रूफ चाट खाहूं, जान डरबे। हाँ। मैं तो पहले तोला घुमाहूं। हाँ, चल। ओखर बाद चाट खवाहूं। घूमे में कैसे बढ़िया मजा आइस हे रानी? हाँ। हैं? अरे दादा रे। सुन ना मोर सन्नाटा। आऊ कही तो, आऊ कही तो अच्छा लगिस हे। तोर आँखी भी कम दिखथे का? अरे मोर आँखी तो बने दिखथे। का हो गे, तैं कैसे रहे? नहीं, पर तैं चश्मा का लगाए रहथस। ये चश्मा का लगाबे ना, तो ठीक रहिथे। अरे आँखी में कचरा नहीं घुसराय, अउ कहूँ कचरा घुसर गे आँखी में, कहूँ गाड़ी में कोनो टूरी नहकत हे, ऐसे कर पारे, ऐसे, अउ कहूँ तहाँ रुक तो रे, रुक तो कहिके कहूँ भदाभद, भदाभद मार देही त मोर संगी लंग ओइसने होय रहिस पगली। अरे दादा रे, फूलमती के देखत हस, ओ सन्नाटा न का चिपक चिपक के गोठियात हे। एकर तो ना, तैं रुक रे सन्नाटा, तोकर पा बस जांव। अउ तैं फूलमती, मोरो नंग प्यार करथंव, अउ ओकर नंग चिपक चिपक के गोठियात हे। तोका तो रे फूलमती ना अउ सन्नाटा, तोका तो पा जांव रे, तोर तो गइया गति कर देहंव। देखो, अइस किला करबे ना, अइस किला में हम मिले करबो रानी, ठीक है ना? आज के बाद, हाँ, वो यूरिया लंग मत रहिबे, मैं तो अब्बड़ तो अइच लंग मिले आए करबे, मोर जानू। No, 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 no. रहो रे सन्नाटा, आज तोका नहीं ठोकेंव ना तो मोरो नाम यूरिया नहीं। आज तो तैं रुक जा। हैं? अब अउ मिले आबे, ठीक है? हाँ। अब ए दारी कति आबे मिले बर? ए दारी ओती आबो। कति बर? एक ठाव के गार्डन ते। वो गार्डन में? हाँ। प्लीज जानू। हाँ। अब ओखर चक्कर मत आबे, यूरिया के चक्कर में। हाँ। ठीक है ना? हाँ। बाय। बाय। चल, ठीक है ना? कैसे रे सन्नाटा? कैसे सन्नाटा? रहे मार हाथ। ओकर में कैसे रहता? काखर ला? फूलमती ना। बताओ ना, बताओ ना। कौन फूलमती भाई? मैं नहीं जानत हूँ। मोर सेटिंग भाई। ओई टूरी। हाँ। ओई टूरी ऐसे हे तेन, ऐसे, ऐसे। अरे कुछ हो रहा है, मोर सेटिंग तो है ना। कौन फूलमती के बात करत हस भाई? अरे वही फूलमती का। साले टूरा देख तो नहीं डरिस। मोर सेटिंग फूलमती का। ओती का बोलत हस? एती बोल ना। अरे कुछू नहीं कहे। हाँ, मैं कथा। मैं का जानी है यार, तोरे का मैं ओहर चक्कर में नहीं रहा। सीधा आदमी जानथस। हम तो नहीं देखे हम गार्डन में। अरे, सुन ना भाई, वो मैं अब्बड़ पसंद करथंव यार। तोका तो रहो आज ना। नहीं भाई, नहीं, नहीं। तोका सुन ना, तो सुन ना, सुन ना। हाँ। वो एक काम करी, हाँ। मारपीट झन दादा। हाँ। ओइस टूरी लंग हमन ना पूछ लेथन यार, काला पसंद करथे। देख यूरिया भाई, हम बचपन के संगवारी है यार। अउ ये टूरी के चक्कर में हम दुनों झी जूझब तेन बेकार है। हाँ। ये टूरी जी लंग पूछ लेथन, ते काखर लंग पसंद करथे। दूध के दूध, पानी के पानी पानी हो जाए। ए बात। ए बात, ओका बलावा। सुन, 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 हम दुनों झी ना पारी पारी जाबो। हाँ, पारी पारी। ठीक है ना? हाँ, तब समझ आही। तब जाए। तैं पूछबे जाके, अउ महूँ जाके पूछहूँ। हाँ। तब हमको पता चली कि टूरी हर सन्नाटा का पसंद करथे के यूरिया का पसंद करथे। चल। चल, चली। पारी पारी जाबो। हाँ। अरे फूलमती, तैं एलंग बइठे हस मोर रानी। हाँ, सन्नाटा। अच्छा, तैं ओकर भेंटे रहे का, ओ टूरा का? काका? नहीं जानस? यूरिया का? यूरिया का? हाँ। त कुछु कहीं बताइस हे का मोर बारे म? ओ हर। हाँ। बोलत रहिस हे। का बोलत रहिस? तोर अउ सन्नाटा के चलत रहिस हे इसीलिए। तो चलते हो, दुनिया जानत हे। ले, ले, बता, बता, बता तो, मैं तोका मोबाइल बेच के घुमाए हंव दद्दा, मोको बता, मैं नहीं जाना हूँ। बता मोर फूलमती, बताओ। मोका तोर पैसा खाना रहिस हे, तेकर वजह से मैं तो का? प्यार के नाटक कर। पैसा खाना रहिस? हाँ। गए रे, अइसना टूरी के चक्कर म मैं बर्बाद हो गए। भगवान कसम, का होही भगवान। अरे फूलमती, तोहिच के खोजत रहेंव अभी। कैसे? अउ मैं का सुने हंव? का सुने हंव? अउ सन्नाटा तोर का चलत हे अभी? का चलत? मैं देखे अपन दूनों फुटहा आँखी म गार्डन म तुमका निमगा चिपक चिपक के गोठियात देखे हंव। अरे, ये जान बूझ का? तोर चक्कर म मैं का का नहीं करे, अपन छेरी पठरू सब का बेच के तोर बर क्रीम पाउडर स्नो सब ला। मैं तोको पसंद नहीं करत रहे। त इसने मोका फंसाया। हाँ। तोर चक्कर म मैं अपन सब घर दुआर छेरी बठरू सब का बेच दिया, मैं कहाँ जाऊँ? जा तैं अपन घर। मैं तोर पैसा के वजह से तैं सही बता, मोर से मया करथस के नहीं करस? मैं नहीं करंव। त मैं तोर बर अतका दिन ले अपन छेरी पठरू सब का बेचूं, सब गए इसने। हाँ। पानी में बह गए। मैं तोर प्यार व्यार नहीं करत रहे, मैं तोर पैसा खाए के चक्कर में सब नाटक कर रहे। मर जाऊं दादा रे, टूरी के चक्कर में। अरे सन्नाटा भाई। अरे का होइस भाई यूरिया, का कहिस टूरी ह? अरे मोरा से प्यार नहीं करा कह दी। अरे वही गति तो महूँ, अरे टूरी के चक्कर में मोबाइल तक के बेच दिए। अरे मैं अपन छेरी पठरू घर दुआर का का नहीं बेचे टूरी के चक्कर में। हमका ना भाई, आज के बाद इसना अनजान लड़की के चक्कर में नहीं आना है। दूधो गए, दोहनियो गए भैया। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी। ए वीडियो का बनाए हन इसने मनोरंजन खातिर, खाली समय रहिस त ए वीडियो का बनाए हन, परंतु एमा कुछ हंसी मजाक भी है, कुछ मया दुलार भी है, जेकर आप मन बर अच्छा अच्छा वीडियो हम लावत रहिबो, मया दुलार हंसी मजाक से भरपूर। ये वीडियो कैसे लगिस, आप मन का कमेंट करके नीचे बॉक्स में जरूर बताना है। और इसने अउ वीडियो देखे बर हमर चैनल का सब्सक्राइब करना है और ज़्यादा से ज़्यादा शेयर करना है। अभी एकर से धमाल वीडियो आने वाला हवय, तो वीडियो के इंतजार करत रहिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमर SK CG comedy ला शेयर करा, सब्सक्राइब करा अउ लाइक करा। लाइक करा।